ये गीत भी यही समाज पर ये से पैदा हुई है गीत के आपने मन को सुना थी। ये फुलवारी सुना सा लागत है बीरा, फुलवारी भेल सुनसा। ये कोई कहानी ना लगे, ये सच्ची घटना है। बालपोस बेटी पैस रहे हमरे घर यार साहब श्रीमान सोनू बड़ाई जी, और जब उनकर विदाई होला तो सचमुच में अंगना बगिया अखड़ा सब सुना सुना बुझा था। तो इनकर मन में कुछ जागलत कि क्यों ना के गुनगुनाल जाए, अपन दुख के गीत के माध्यम से कहल जाए। तो इनके गीत लिखाल गलक श्री रामउचित सिंह कोटा जो गुरुजी हैं, ओकर माध्यम से गीत तैयार करल गलक। ओके हम गाली और आज भी वो मंच में गावे लागल ही। आप सुनो गीत का प्रसंग है बाल बार ये फुलवारी सुना सा, हाय दया भेल सुना सा लागत है बीरा, फुलवारी भेल सुनसा। ये फुलवारी भेल सुना सा, हाय दया भेल सुना सा लागत है बीरा, फुलवारी फुलवारी भेल सुनसा। फुलवारी भेल सुना सा।